अरे शर्मा जी, कहीं जात हो का? एकदम तैयार होके बैठे हो। त अउ का करन, देखत नइ हस, अतना गर्मी पड़त हे। देखत तो नइ हन, महसूस करत हन। हाँ हंस, अच्छा हंस, एकरे बर तो आए रथस, काम वाम तो नइ रहे तोर करा। अच्छा, ए तोरे बेटा हरे ना? नहीं, ये तो तोर बेटा लगत हे। अरे, अभी तक तो मोर बिहाव घलोक नइ होहे। त काबर पूछत हस? हमर घर में कोई दूसरा के बेटा ल राखबो का? अरे, मैं तो बस अइसने पूछत रहेंव। ए बेटा, कइसे, का नाम हे तोर? एती देख तो जरा, नमस्ते वमस्ते भी नइ करत हे। पुष्पा, झुकेगा नहीं साला। अरे अरे, काबर नइ झुकस बेटा, कुछ तकलीफ हे का तोला? अरे, तोर नाम पुष्पा कब से हो गिस बे? ते तो पुष्पेंद्र हरस। पुष्पेंद्र नहीं, पुष्पा हरों मेहा। पुष्पा नाम सुन के फ्लावर समझेस का? फायर ए मैं। सकल से ते तो नौटंकी लगत हस। बेटा, इहाँ मेहमान आहे, पानी पीना हे, दौड़ते हुए जा अउ भागते हुए आ। अबे, पोलियो होहे का तोर बच्चा ला? अबे कका, देख के बात कर। अउ ते अइसे काबर चलत हस? मार वार दे का मम्मी हा? नहीं मारे हे कोई मोला। अउ मम्मी ह ए घर में सिर्फ एक झन ला मारथे। अच्छा, कोन ला? अउ कोन ला? पापा ला। अरे शर्मा जी, का सुनत हन हमन? भाभी मारथे का तोला? अच्छा, ये बताओ, बेलन से कि चप्पल से? बेल्ट से मारते हैं हम। अरे भाभी जी, गुस्साए हुए लगत हे। घर में काम पड़े हे, पोछा लगाय ल केहे रेहेंव बाप बेटा ला। अउ एती देखथों, ए चूसे हुए आम के साथ बात करत हे। कौन हे चूसा हुआ आम? मम्मी, तुही ला कहात हे। अउ अतना जोर से कोन चिल्लात रिहिस मोला? तुमन ला कहाँ बुलाहन? ए तो तोर बच्चा चिल्लात रिहिस, पुष्पा झुकेगा नहीं कहिके। यहाँ एक ही पुष्पा है और वो मैं हरों, पुष्पेंद्र की मम्मी पुष्पा। समझे? ते जाके पोछा लगा अउ साथ में तोर बाप ला भी ले जा, अउ ए चूसा हुआ आम ला भी। नहीं झुकेगा पुष्पा, पुष्पराज चलेगा यहाँ। अरे यार, ए बालक पे काकर भूत सवार हे? अभी एकर भूत निकालथों मैं, तेहा रुक। बहुत दिन से ते बेल्ट से मार नी खाहस ना।